सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज गुजरात में सोमनाथ मंदिर के करतन दर्शन। ईडी बंगाल में इलेक्शन मैनेजमेंट कंपनी के दफ्तर पर मारल छापा। ममता बनर्जी ऊ दफ्तर पहुंचलन और एगो हरियर फाइल के साथे प्रतीक जैन के मोबाइल लेके हो गलन रफू चक। बिहार सरकार कैलक बड़ पैमाना पर प्रशासनिक फेरबदल। 71 गो आईपीएस के अलगे अलगे जिला में कैलक प्रतिनियुक्त। दरभंगा एयरपोर्ट पर जगह के कमी से 4 गो विमान आसमान में उड़ित रहल। दंतेवाड़ा में 63 गो नक्सली कैलन है सिलेंडर। लालू परिवार समेत 41 लोग पर चलावल जायत मुकदमा। समूले दिल्ली के पानी पिए वाला पाइपलाइन जल्दीए बदलल जायत। हिमाचल में एगो बस गहरा खाई में गिर गेल, जेकरा में 9 आदमी के आ रहल है मौत के खबर। जयपुर में एगो बेकाबू ऑडी कार 16 आदमी के मारल धक्का, 1 आदमी के है मौत के खबर। अमेरिका के रक्षा बजट 1.5 ट्रिलियन डॉलर हो गेल। डॉक्टर सभे के दावा कि तेहरान के अस्पताल में अगले 227 प्रदर्शनकारी के मौत हो गेल। कीव पर पहिल बेर रूस ओरे सैनिक बैलिस्टिक मिसाइल से कैलक है हमला। डेनमार्क ट्रंप के दिलक है चेतावनी। सुशील मनावल गेलन गया के एसएसपी। मगध मेडिकल कॉलेज के प्रोफेसर डॉक्टर सतेंद्र के मिलल है धमकी कि उनका 1 करोड़ रुपया रंगदारी दिल जाए। जम्मू तवी एक्सप्रेस पर होयल पत्थरबाजी, बाद में पत्थरबाज के पुलिस कैला गिरफ्तार। गया जी के तापमान 4.5 डिग्री तक गिर गेल। बोध गया सीढ़िया घाट पर निरंजना दीपोत्सव मनावल गेल, जेकरा में बड़ी संख्या में विदेशी श्रद्धालु भी लेलन भाग। आओ अब कुछ खेल के समाचार। WPL शुरू कैल गेल। जैकलिन और हनी सिंह लोग के झुमौलन। टिकटॉक बनल विश्व कप 2026 लेल फीफा के वीडियो पार्टनर। टाटा मुंबई मैराथन में 60,000 धावक ले सकत भाग। और सिद्धू 13 महीना बाद मलेशिया ओपन के सेमीफाइनल में जगह बना लेलन। अभी ठंडा रहत, ठंडा से बचथिन। चल चले एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।